ॾिसी रहिया आहियो सिंध ग्रीन न्यूज़। मां आहियां गुलज़ार अहमद चांडियो। ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। हाणे ख़बरूं शामिल कंदासीं। हिंगोर जा प्रेस क्लब हिंगोर जा पारां सिगा सिंध जे मरकज़ी अॻुवाण मोर सिंधीअ जी सालगिरह मरकज़ में वॾी अक्सरियत सां कामयाबी हासिल करण ते संदसि जे मान में आज आने वारी तक़रीब प्रेस क्लब में मुनक़िद कई वई, जंहिंमें डीओ तालीम खैरपुर अब्दुल समी बमरो, साफ़ी इताद जे चेयरमैन गुलाम हुसैन चांग, पीपी अॻुवाण हाजी मोहम्मद हसन मंगनेजो, अब्बास राजपर, अज़ीज़ मेमन कामरेड, खुदा बख्श सतो, शमन राजपर समेत सियासी समाजी अॻुवाणनि ऐं साफ़िन जे वॾे अंग शिरकत कई। तक़रीब में मोर सिंधी जी सालगिरह जो केक कटियो वियो। तक़रीब खे अॻुवाणनि ख़िताब कंदे चयो त मोर सिंधी महिनती माण्हू आहे जेको तालीम जे मैदान में पाण मञायो आहे। सिगा जे मरकज़ी इलेक्शन में वॾी अक्सरियत सां कामयाबी हासिल कई आहे। तक़रीब खे मोर सिंधी ख़िताब कंदे चयो त दोस्तनि जी महिनतुनि ऐं साथ जे करे सिगा मरकज़ जे इलेक्शन में कामयाबी मिली आहे ऐं दोस्त मिल्कियत आहिनि जिन मुंहिंजी कामयाबीअ में अहम किरदारु अदा कयो आहे।